सन 2015। हम के धमाका इलाज है मरे वाला हिंदू है कि मुसलमान, और यह बतावे खातिर आ रहा पटना से पाकिस्तान। सन 2017। मोहब्बत जब अपन जोर लगावेला तो सामने पूरा जमाना सर झुकाया। और अब 2018 में अनन्या क्राफ्ट एंड विजन्स और त्रिमूर्ति एंटरटेनमेंट मीडिया की प्रस्तुति कवनो परी बन के आयल बारू तू हमरा खातिर, हो हमरा खातिर है। भइल मन जोगिया, भइल मन जोगिया, भइल मन जोगिया, भइल मन जोगिया। बड़ी मुद्दतों से मुझे इस पल का इंतजार था। तुम्हें भी मुझसे मोहब्बत है, यही सुनने को दिल बेकरार था।